जय माँ सावित्री। नमस्कार बंधुगण, आज सावित्री व्रत निमंते मु माँ सावित्री मंत्र कहिबे जा शुणिले आपणकर स्वामीर दीर्घायु होइथाय। एही व्रत महिला माने स्वामींकर दीर्घायु पाई करिथांती। एही व्रतरे महिला माने नुआ बहु परी सजबाज होइथांती। प्रिय बंधुगण, माँ सावित्री जेमिति जमराजंक पाखरु आपण स्वामीर आत्मा फेराई आनी जीवन देइथिले, सेमिति स्वच्छतारे आपण माने माँ सावित्री पूजा आराधना करंतु। देखिबे आपणकर स्वामीर कौनसी असुविधा हेबो नाही। प्रिय बंधुगण, जदि वीडियो माध्यम रे कौनसी भूल त्रुटि होइथाय ताहले दया करी क्षमा करि देबे एवं एतिके विनती अनुरोध करूची वीडियोटी संपूर्ण शेष पर्यंत 108 थर निहाती देखिबे बा श्रवण बा जप करिवे एवं सनातन धर्म सहित जड़ित रहिबाको आर्चु मोटिवेशन चैनल को लाइक करिदेबे एवं सब्सक्राइब करिदेबे। कमेंट लिखबे जय माँ सावित्री। मंत्रटी हला श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय
स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं सावित्रायै स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय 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 स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा।
श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं सावित्राय स्वाहा।